पावन धाम ग्राम कुनकुरी में सुंदर रात्रिकालीन कार्यक्रम प्रारंभ होय बर जात हे। आप सभी श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम भजन के कारण केवल मनुज शरीर, अउ यातन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। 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 अनुरागी हो जा रे मनवा, प्रभु के भजन में बैरागी हो जा। अनुरागी हो जा रे मनवा, प्रभु के भजन में बैरागी हो जा। हरि कीर्तन में अनुरागी हो जा। हरि कीर्तन में अनुरागी हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम भजन के कारण केवल मनुष्य शरीर, अउ यातन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। राम भजन करे बर ही नहीं मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दिल बढ़ावे ला कम मत करे, ये बाजा वाजा मत दबे का, एला बढ़ाए रहे। राम भजन के कारण केवल मनुष्य शरीर, अउ यातन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। केवल मानव तन ला उत्तम बताए गे हे, अउ दूसरा जीव मन अइसने यज्ञ हवन कीर्तन भागवत नहीं करे। अइसे कुकुर मन करवाथे कथा। अइसे धुन खेरखा डांड़ में बइला मन करवा। ते घुच जाबे का एक कनी? काबर सुरुज में बइठे तेकरे भाग हा गए, गड़बड़ हो जाए। एला देखे ला हे, नहीं तेला देखबो दई कही, गड़बड़ होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़े भाग मानुष तन पावा मन हा, है नी? ये मानव तन ला अइसे दे भगवान के भजन करे के हमन ला सुलभ अवसर दे हे। यज्ञ हवन भागवत कीर्तन हमी मन कर संग संग दूसरा जीव ले प्राप्त नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हाँसे के पावर दे हे भगवान। जइसे चाहे अनजान आदमी हो, अतका भी हजार आदमी हन, दूसरा देख के ते हाँस देबे नहीं तो कही मोला देख के हाँसत हे यार। कइसे मानथस? पहचान के नहीं होही तब हो। कुकुर ल हाँसत देखे, अउ कुकुर हाँसही तेला कोनो समझबे? कइसे? नहीं, कुकुर ल खिसोर के दांत ल निकलन दे, कपाट लगाव रे, पगला गे। चाप चुबा दी बहिनी, 14 इंजेक्शन लाग गे। कइसे? दूसरा जीव हाँसही फबही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल मइनसे ल अइसे फितरत दे दे हे भगवान हा, ते हाँसत हे नहीं, तेला जानथे। हाँ, दूसरा हाँसही नहीं त अपनो हाँसे, चिन्हत होही बहिनी, कोनो गाँव के होही, हाँसत हे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तातक पन हमन ला सुख दे दे हे भगवान, ये मानव तन ला दे के। अउ कई झन मन के जीवन अइसे हे, जे राम कथा से अउ भगवत प्रेमी से ओला कोई मतलबे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसनो मइनसे, फेर कोन जनी भगवान ओला कइसे बनाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको पन अशुद्धि रहय मन हा, ये जगह म आ जाबे ना, तब कथा सुनबे त मन हा निर्मल हो जाथे। मानथस नहीं? कई प्रकार के कसमल हे जी मन में, अउ कई प्रकार के पाप हे, अउ यहाँ आके बइठ गे ना, बाहर मत करना, एमे देना। काबर अंते तंते करत हे? ये बढ़िया सेट करे हे, सब काबर गड़बड़ करत हे? ये धार कम हो गे, दे मन। अब मोला सुनाय में का कहत होते? तब तो समझहूँ महूँ भाई। हेलो, हेलो, ये दे, ये बढ़िया रहिस हे ते अइंठे। इकर मन के हाथ ह खजवात रथे। अइसे अइंठे बिना ओकर मन नहीं माड़े। हाँ, ते गड़बड़ मत करबे, मैं जानदार था, भोरहा मत रह। चल, एला बढ़ा। बढ़िया सेटिंग का हो। एक जुआर बढ़िया चलिस नहीं। अभी रात कन के अंदर गड़बड़ करबे का? हाँ, कइसे करबे? दूसरा लाइन था, तइसन दूसरा लाइन डारथे गा। हेलो, हेलो, हाँ, बने, ध्यान दे भाई। अब झन छीबे। अब गोठियात गोठियाते धार झंट मारबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो भजन ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर जोरदार, सब ल ताली बजा, मन आनंद हो जा, झूम जा, है ना? जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा। अउ अउ बताए लागही वो, एक बार तो बताए हों का? हाथ ला टांगना हे, एला उलाना हे कहिके। कइसे? एला बजाना हे, एला उलाना हे। ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये हाथ ला टांगो, एमे भगवान के नाम गाना हे। जोरदार, मन आनंद, मन आनंद हो जाए। जय सिया राम, भरत प्रिया राम। जय सिया राम, भरत प्रिया राम। जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम, भरत प्रिया राम हो। जय सिया राम, भरत प्रिया राम हो। जय सिया राम, लखन सिया राम हो। जय सिया राम, लखन सिया राम हो। जय सिया राम, भरत प्रिया राम। जय सिया राम, भरत प्रिया राम। जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम, लखन सिया राम। शांति जीवन रामा, संतन सुख धामा। शांति जीवन रामा, संतन सुख धामा। नील जलद नील मणि परिपूरन कामा। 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 जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, भरत प्रिया रामा। जय सिया रामा, लखन सिया रामा। जय सिया रामा, लखन सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी एक बार, एक बार ऋषि प्रवता सुमेला। प्रवता सुमेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का, जहाँ जंगम मेला। जहाँ जंगम मेला। भय ऋषियों का, भय ऋषियों का, जहाँ जंगम मेला। जंगम मेला। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार के बात हे, एक बार ऋषि प्रवता सुमेला, अउ भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव बात, रामायण में कई बार एक बार आय, लेकिन कोई घटना होथे ना, तेला हमन एक बार कथन। एक बार भूपति मन माही, अउ भय गलानी मोरे सुत नाही। दशरथ वशिष्ठ महाराज करा कई बार गे, लेकिन एक बार के बात, एक बार, हे नी? त्रेता जुग माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। अगस्त ऋषि तीर में शंकर जी कई बार गे हे, लेकिन एक बार के बात। तइसने साधु संत मन कई बार जग करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय, जय। कई बार जग करे हे, लेकिन ऋषि प्रवत सुमेला जग करत हे, 88,000 ऋषि मुनि महात्मा मन जग करत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। उधर पहुंचा देने में मत पर माइक में कहा जी। हाँ, ऐसे। अब ऐसे मोड़ दे। ऐसे कर। हाँ। गोठियाल नहीं जाना तब कैसे करी? ऐसे कर, ऐसे कभी तक। ओती घुचा कहा तो ऐसे मोड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? अब अतका मनसे ल गाइड करना हे त गोठियाल जानबे तब फट ले काम होई। सीखो, आए हो तब तो अब अइसने हम उमरे मन सही बोलहू। आदमी जल्दी कैच करे, तइसे वजन में बोल देते हैं, खतम कर बात। अब नहीं समझही तइसे बोलबे, तब गड़बड़ नहीं होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर 88,000 ऋषि मुनि महात्मा मन यज्ञ करत हे सोयल नाम के पर्वत। काबर? दुनिया के कल्याण करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि कुंड बने हे अउ स्वाहा डालत हे, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, स्वाहा डालत रहे गा। अउ दू झन पंडित मन खीर बनाथे, काबर? भगवान ला भोग लगाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसने खीर हे दादा? अमरीसा म खीर बनावे, अमरीसा म खीर बनावे, अमरीसा म खीर बनावे, अमरीसा म खीर बनावे। महर महर ममहावे, महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरीसा म खीर बनावे, अमरीसा म खीर बनावे, अमरीसा म खीर बनावे, अमरीसा म खीर बनावे। अमृत के समान खीर। हाँ। सादा गइया गोरस, लौंग इलायची, लौंग इलायची, काजू किशमिश, बादाम सब डाल दे मटेरियल। फिर से अइसने खीर ने दादा, अलवा जलवा, एक चम्मच जे खा ले, ओकर बन जाए तकदीर। भगवान बर खीर बनत हे ना, अउ खीर बनत हे त सुगंध ह बादर में उड़ात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बादर में उड़ात रहे तब देवता मन के लार चुचवा जात। जइसे अच्छा चीज ला देखबे त मुंह में पानी आ जाथे नी। जइसे दूसरा रसगुल्ला खाथे, दूसरा के मुंह उलाथे। वो खाही ते कइसे, काला चाट डारबे ते? त दूसरा ल देख के दूसरा के मुंह में पानी आ जाथे। तइसने देवता मन के घलोक लार चुचवा जाथे। यज्ञ नारायण ल भोग लगही, तहन हमन प्रसाद पाबो। देख, अच्छा चीज में मन लगथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देवता मन के लार चुचवा जाथे, अमृत के समान खीर बनाथे, अउ खीर बनात रहे ते, हाँ, ब्राह्मण मन, वहू मन चल दिन गा, पुन्नहुति डाले बर। कहाँ? स्वाहा डाले बर। स्वाहा कोन हे? अग्नि देवता के पत्नी। प्रेम से बोल स्वाहा मैया की जय। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, व्यास, नारायण अउ अग्नि, ये पांचों काय बिना कोई यज्ञ होय, न कोई हवन होय, कथा भागवत होय। व्यास नारायण वो आचार्य, अग्नि जो घी डालथन, अतका बड़ लकड़ी रथे ते, स्वाहा, स्वधा, दक्षिणा, कइसे? हाँ, स्वाहा मंतर, मंतर हे। अग्नि पत्नी, हमन सांकला डारथन तेला वो झोंकथे, अउ उही भगवान बर रांध के खवाथे। हमर हाथ के भगवान नी खाय। रात दिन मच्छर मारत हे तेकर हाथ के खाही, मर्डर करत हे तेकर हाथ के। कइसे? जतका भी बनात हन ते हमरे बर ए दादा। कइसे? काबर बनात हस या खीर ला? कथे भगवान बर ए बहिनी। त भगवान बर तो बनाए, सबो ला आगी म डार न चल। ते दत्ती एकला डार दिही त हम सबो ला हमन बोथन। तो सांकला डारथन तिहा भगवान के भोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वधा, वो जतका सामग्री हे, हे नी, भगवान के, अब पूजा के वो स्वधा हे। हाँ, अब दक्षिणा, आखिरी में बाम्हन ला दक्षिणा दे लाग। कथा करवात हस, अब कथा ल करवा ले, अउ बाम्हन ला दक्षिणा झन दे, वो गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोर दिही। दक्षिणा नी दी ते कार बलाए रहे, हम दूसरा घर जाए रहते। मानथस? तो दक्षिणा नी देबे त कथा पूरा नी होय कहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आचार्य हे ना, अब आचार्य ते हा, हाँ, कथा करवा ले, अउ कहाँ जात हो? घर जात हो? शुरू होथे अउ रेंगत हे देख, अही। कइसे करबे? अउ लोग लइका धरे हे, जादा खाए खुआ डारथे गा लइका मन। मम्मी की जा, खतम। उसने बुता हे, हम समझ गे। तगा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु मन जग करत, त पंडित मन रांधत रहा खीर ना, त खीर बनात रहा, तहू मन स्वाहा डाले ल चल दी। ओतकी जुवार घटना घट गे दादा। कइसे? वो बर रूख में रहे खोर्रा, अउ खोर्रा में का हे? अरे काला भुजंग एक सांप रहे भैया। काला भुजंग एक सांप रहे भैया। जहर मत वाला वो पागल हो गे संतो। जहर मत वाला वो पागल हो गे संतो। जहर मत वाला वो पागल हो गे भैया। जहर मत वाला वो पागल हो गे भैया। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। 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 जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सांप, हाँ, खोर्रा म बड़े जान रहय सांप। हाँ। इति देखना हो, सांप निकले। अंतेल देखथस, बड़े जान सांप। अउ सांप ह जहर म पगला गे हे, अउ पगला गे हे त, अइसे नहीं, सांप पगला जाथे त रद्दा रेंगइया मइनसे मन ल चाबे बर कुदाथे। हमर छत्तीसगढ़ी म कहावत हे, "ओती झन जाहू रे, सांप ह पीला फोरे हे, चाबे बर कुदाथे।" त पीला फोरथे ते चाबथे। तुंहरो मन के पीला हे, के झन ल खखोले हो कथे। पीला फोरही ते चाबही जी। कइसे? अरे सांप के जहर जादा होगे, अउ जहर जादा होगे तेमे पगला गे। कइसे? आदमी धन जादा होगे, वहू म पगला जाथे। आदमी परिवार जादा होगे, वहू म पगला जाथे। हाँ, आदमी बल जादा होगे, तहू म पगला जाथे। ए, लगना नहीं। हमन 10 भाई हन, मुठेर देबो कहा। या 100 झन नहीं बांचिस। कइसे? कौरव मन, रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, डेरोठिन दिया बेरइया नहीं बांचिस, त ते 10 झन ह बांचबे। कइसे? त बल के अहंकार नहीं होना, धन के अहंकार नहीं होना। कइसे? हाँ। ये नाश करथे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह जहर में पगला गे, अउ पगला गे त खांधी म फन ल पटके गा। फूं, फूं। अउ फन ल पटके त जहर ह टप, टप, टपकत कहाँ? वो खीर बनत हे तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खीर बनत रहय तेमे जहर टपकत हे। ओला देखत रहय एक ठन गिरगिट। कइसे? अरे यह हाल, यह हाल, एका गिरगिटा देखी। गिरगिट देखी। मन में भयउ, मन में भयउ चिंता विशेषी। चिंता विशेषी। मन में भयउ, मन में भयउ अउ चिंता विशेषी। चिंता विशेषी। गुनउल होगे रे, गुनेल पड़ गे ना। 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 गुनउल होगे ना, गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला। वो डोकरी दाई ल कोचक दे, दिल भजबे, भजबो का हो? सब ला भजना हे दाई ददा हो। ओकरे बर तो हमें पहिली बताएंव ना, हमन मन कर आर्गन मार्गन नहीं। अतकी झनन मरन चाहे बांचन। अउ तुमन ताली बजा देहो तान होगे, अउ जादा ल का करबो हम? सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाए। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। भजन करे कहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनेल पड़ही ना, तोला जन जन के सुनेल पड़ही। सुनेल पड़ही ना, तोला जन जन के सुनेल पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गिरगिट देखत रहय टेटकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यह हाल एक गिरगिट देखी, टेटकी, टेटकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रुंधना म रथे, हाँ, बारी म तेल टेटकी कथे। हाँ, कइसे? टेटकी गिरगिट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जंगल मन में जाबे तब मिलही। अउ सेल नाम के पर्वत हे ना, वो पर्वत नान चल रथे, वो देखा ला फूलो देथे। क्या चाहिए? लकड़ी चाहिए कहीं? फक, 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 फक। एकर फुग्गा रथे। कइसे? ओ गिरगिट देख डारिस, ओ गिरगिट देख के सोचे लगे, "हत तोरे दोखहा सांप। अगले जनम में का करम करे, ते सांप जोनी धरे हस। अब भगवान बर भोग लगाए बर खीर बनात के में जहर ल टपका दे। अगर एला भोग लगही, भगवान ल पाप लगही। अब परसाद ए कहीं खाही नहीं, त एको डढ़ियारा नहीं बांचे, बिना टिकट के अधरे अधर चल दिही," किहिस। जहर ल खाही ते बांचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला गिरगिट देखत रहा, ये जहर ल खाही ते बांचही, भोग लगही, पाप लगही। कइसे? अब एला भोग लगा के परसाद कहीं खाही नहीं, त एको डढ़ियारा नहीं बांचे, सब मर जाय।